गुलाबनि जो कफ़न। सतमगुर राति जी सूली अञा नई ताड़ में आहे, अञा दे सत सिंधो खंजर अमन जी पाड़ में आहे। असांजो हिन कतियूं काबू असांजे चेट सारिया विया, उहे महसूम हा केॾा जिनी जा पेट फाड़िया विया। ज़िबानूं सेब कपियूं वियूं जिनी जो सच सां नातो, उहो गोढ़नि में मेटिजी वियो, अखियुनि सुरमो को जो पातो। अड़े ओ अमन जा पंछी जॾहिं को वाऊ जो झोटो असांजे पास खां गुज़रियो, असां सम्झो तूं आयो ऐं मगर हर बार मायूसी असांजे साथ जी वासी, असांजा प्यार साड़ी वई, असांजा रूह राड़ी वई। सबे तूं मौसमो मुख़्तल, किथे चूड़ियुनि न ॻाल्हायो, किथे चेरनि न शर्मायो, असांजी सर्द सीननि ते गुलाबनि जो कफ़न आयो। अड़े ओ अमन जा पंछी असांजे सर्द सपननि ते गुलाबनि जो कफ़न आयो। अड़े ओ अमन जा पंछी किथे तुंहिंजो न आस आयो। ॿुधाए तो कॾहिं ईंदे, कॾहिं ख़ुशबू खे वाराईंदे, ॿुधाए तूं कॾहिं ईंदे, ॿुधाए तूं तॾहिं ईंदे जॾहिं ख़ुशबू हली वेंदी, जॾहिं धरती जली वेंदी, ॿुधाए तूं तॾहिं ईंदे, ॿुधाए तूं तॾहिं ईंदे, ॿुधाए तूं कॾहिं ईंदे, ॿुधाए तूं कॾहिं ईंदे।